सत श्रीकाल जी, न्यूज़ एशिया पंजाबी देख रहे हो तुसीं ते मैं हाँ कुलवंत सिंह। सेहत मामलों नूं लैके अज एक बार असी फिर चर्चा करांगे डॉक्टर वरिंदर सिंह भुल्लर होणा दे नाल। ते अज दा विशा रहेगा रोग बीमारियां किहड़े शरीर दे विच आउंदे, किहड़े बदलाव रोग ने, किहड़े ते किहड़े जिहड़े आ साडे लई चंगे ने ते किहड़े साडे लई माड़े ने। हुण तुसीं पुछोगे कि रोग कदे चंगा होया करदा, लेकिन ਇਹੋ ਸਾਡਾ ਅੱਜ ਦਾ ਵਿਸ਼ਾ ਹੈ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ, ਤੁਹਾਡਾ ਨਿਊਜ਼ ਏਸ਼ੀਆ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ। ਨਿਊਜ਼ ਏਸ਼ੀਆ ਪੰਜਾਬੀ ਔਰ ਸਾਰੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਪਿਆਰ ਭਰੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ, ਕਹਿ ਤਾਂ ਮੈਂ ਬੈਠਾ ਵੀ ਕਿਤੇ ਜ਼ਿਆਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਬੋਲ ਗਿਆ ਵੀ ਰੋਗ ਸਾਡੇ ਲਈ ਚੰਗੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਕਿਤੇ ਦਰਸ਼ਕ ਨਾਰਾਜ਼ ਹੋ ਜਾਣ? ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਜੀ, ਬਿਲਕੁਲ ਰੋਗ ਸਾਡੇ ਲਈ ਚੰਗੇ ਹੀ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਚੰਗੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਇਹ ਨਹੀਂ, ਚੰਗੇ ਹੀ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਬਟ ਇਹ ਉਹਨਾਂ ਲਈ ਹੀ ਚੰਗੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਰੋਗ ਨੂੰ ਸਮਝਿਆ। ਠੀਕ ਹੈ, ਅਸੀਂ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਸਾਡੀ ਇੱਕ ਮਾਨਸਿਕਤਾ ਹੈ, ਅਸੀਂ ਕੋਈ ਮਾਰਕੀਟ 'ਚੋਂ ਵੀ ਚੀਜ਼ ਖਰੀਦ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨਾ ਤਾਂ ਅਸੀਂ ਸੋਚਦੇ ਕਦੇ ਖਰਾਬ ਨਾ ਹੋਵੇ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਸੇਮ ਮਾਨਸਿਕਤਾ ਸਾਡੀ ਆਪਣੇ ਸਰੀਰ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਵੀ ਹੈ। ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਇਹਨੂੰ ਕਦੀ ਤਕਲੀਫ ਨਾ ਆਵੇ, ਅਸੀਂ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਖਾਈਏ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਉਹ ਜਿਹੜੀ ਮਾਨਸਿਕਤਾ ਹੈ ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਹੀ ਸਾਨੂੰ ਰੋਗ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆ ਰਹੇ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਇਸੇ ਨੂੰ ਹੀ ਅੱਜ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਰੱਖਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਰੋਗ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਸਾਡੇ ਮਿੱਤਰ ਨੇ, ਅਤੇ ਅੱਛਾ ਉਹਨੂੰ ਦੁਸ਼ਮਣ ਅਸੀਂ ਕਦੋਂ ਬਣਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਉਹ ਵੀ ਸਾਡੇ ਹੱਥ ਹੀ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਪਹਿਲੀ ਚੀਜ਼ ਹੈਗੀ ਹੈ ਕਿ ਰੋਗ ਜਿਹੜੇ ਅਕਿਊਟ ਡਿਜ਼ੀਜ਼ ਜਿਹਨੂੰ ਆਪਾਂ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਜਿਹੜੇ ਬਹੁਤ ਹੀ ਘੱਟ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦੇ ਨੇ ਚਲੇ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਇਹ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਸਾਡੇ ਮਿੱਤਰ ਹੁੰਦੇ ਨੇ ਔਰ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਮਾਂ ਦੇ ਗਰਭ ਤੋਂ ਹੀ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹਾਂ, ਚੱਲਦੇ ਹਾਂ, ਰੋਗਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ, ਮਤਲਬ ਉਹ ਜਿਹੜੇ ਸਿਮਟਮ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਉਦਾਹਰਣ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਜਦੋਂ ਸਾਨੂੰ ਜ਼ੁਕਾਮ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਨਜ਼ਲਾ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਬੁਖਾਰ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਪੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਦਸਤ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜਾਂ ਠੀਕ ਹੈ ਵੋਮਿਟਿੰਗਸ ਆਉਂਦੀ, ਉਲਟੀ ਔਰ ਦਰਦ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ, ਇਹ ਸਾਰੇ ਦੇ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਰੋਗ ਨੇ ਇਹ ਸਾਡੇ ਮਿੱਤਰ ਰੋਗ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ, ਔਰ ਇਹ ਜਦੋਂ ਆਉਂਦੇ ਨੇ ਸਾਡੇ ਸਰੀਰ ਦੇ ਵਿੱਚ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਮੇਨ ਕੰਮ ਇਹੀ ਹੁੰਦਾ ਕਿ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਡਾਕਟਰ ਹੈ ਉਹ ਅੰਦਰਲੇ ਜ਼ਹਿਰ ਨੂੰ ਬਾਹਰ ਕੱਢਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ, ਔਰ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨੇਚਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਡਾਕਟਰ ਹੈ ਉਹਨੇ ਸਾਡੇ ਅੰਦਰਲੇ ਜਿੰਨਾ ਵੀ ਗੰਦ ਮਲ ਇਕੱਠਾ ਹੋ ਰਿਹਾ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ, ਸਾਡੇ ਗਲਤ ਖਾਣ ਪੀਣ ਨਾਲ, ਸਾਡੇ ਰਹਿਣ ਸਹਿਣ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ, ਉਹਨੂੰ ਵਰਕਿੰਗ 'ਤੇ ਲਗਾ ਦਿੰਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਜੋ ਉਹਨੂੰ ਉਹਦੀ ਡੀਟੋਕਸੀਫਿਕੇਸ਼ਨ ਕੀਤੀ ਜਾਵੇ, ਉਹਦੀ ਗੰਦਗੀ ਨੂੰ ਬਾਹਰ ਕੱਢਿਆ ਜਾਵੇ, ਦੈਨ ਉਹਦੀ ਅੱਛਾ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਦਬਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਉਦਾਹਰਨ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਜਿਵੇਂ ਛਿੱਕ ਆਉਂਦੀ ਹੈ ਜਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਐਲਰਜੀ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ, ਛਿੱਕਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਤਾਂ ਛਿੱਕਾਂ ਤੋਂ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੁੰਦੇ ਨੇ ਤਾਂ ਉਹ ਕੁਛ ਐਲੋਪੈਥੀ ਟ੍ਰੀਟਮੈਂਟ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਹੈ ਨਾ, ਜਾਂ ਕੋਈ ਸਟੀਰੋਇਡ ਵੀ ਨਾਲ ਲੈਂਦਾ ਹੈਗਾ ਤਾਂ ਜੋ ਤੁਰੰਤ ਆਰਾਮ ਆ ਜਾਵੇ। ਬਟ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਦਬਾਉਂਦੇ ਹਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੀ ਇਹ ਰੋਗ ਭਿਆਨਕ ਰੋਗ 'ਚ ਕਨਵਰਟ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ, ਬਟ ਕਿਉਂ? ਕਿਉਂਕਿ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਉੱਥੇ ਸਫਾਈ 'ਚ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ, ਜਾਂਦੀ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਰੋਕਤਾ। ਅੱਛਾ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਇਸ ਕਰਕੇ ਦਬਾਇਆ ਕਿ ਆਪਾਂ ਕਹਿੰਦੇ ਛਿੱਕਾ ਮਾਰ ਮਾਰ ਕੇ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋ ਗਿਆ। ਠੀਕ ਹੈ, ਜੇ ਸਾਡਾ ਛਿੱਕਾ ਮਾਰ ਮਾਰ ਕੇ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋਇਆ ਤਾਂ ਬੋਡੀ ਦਾ ਅੰਦਰ ਛਿੱਕਾ ਬਣਾ ਬਣਾ ਕੇ ਕਿੰਨਾ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੋਇਆ ਹੋਊਗਾ, ਤਾਂ ਬਣਾ ਕਿਉਂ ਰਿਹਾ ਅੰਦਰਲਾ ਮੈਕਨਿਜ਼ਮ ਛਿੱਕ? ਠੀਕ ਹੈ, ਕਿਉਂ ਬਣਾ ਰਿਹਾ? ਕਿ ਅਗਰ ਉਹ ਐਲਰਜੀ ਅੰਦਰ ਬਲੋਕ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਤਾਂ ਉਹਨੇ ਦਮੇ 'ਚ ਕਨਵਰਟ ਹੋ ਜਾਣਾ, ਅਸਥਮਾ 'ਚ। ਠੀਕ ਹੈ, ਸੇਮ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਹੈ, ਅਗਰ ਆਪਾਂ ਕੋਈ ਫੀਵਰ ਨੂੰ ਦਬਾਉਂਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਉਹ ਇੱਕ ਲੰਬੇ ਇੱਕ ਭਿਆਨਕ ਰੋਗ 'ਚ ਕਨਵਰਟ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਬੀਪੀ ਨੂੰ ਦਬਾਉਂਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਹਾਰਟ ਅਟੈਕ 'ਚ ਕਨਵਰਟ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਸੋ ਰੋਗ ਦੀ ਅਵਸਥਾ ਤਿੰਨ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਇੱਕ ਅਕਿਊਟ ਡਿਜ਼ੀਜ਼ ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕੀਤੀ, ਨਜ਼ਲਾ, ਜ਼ੁਕਾਮ, ਬੁਖਾਰ, ਦਸਤ, ਪੇਟ ਖਰਾਬ ਹੋਣਾ ਔਰ ਦਰਦਾਂ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਪੰਜ ਛੇ ਜਿਹੜੇ ਹਾਂਜੀ ਸੋਚਾ, ਹਾਂ ਸੋਜਾ ਵੀ ਉਹਦਾ ਆ ਜਾਂਦਾ, ਉਸ ਤੋਂ ਅੱਗੇ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਤਾਂ ਹੋਰ ਵੀ ਬ੍ਰਾਂਚਸ ਨੇ ਉਹਦੀਆਂ, ਮੇਨ ਮੇਨ ਆਪਾਂ 5-7 ਜਿਹੜੇ ਸਿਮਟਮਸ ਨੇ ਮੇਜਰ ਉਹਦੀ ਡਿਸਕਸ਼ਨ ਕਰ ਰਹੇ ਹੈਗੇ ਹਾਂ। ਤਾਂ ਉਹ ਤਾਂ ਇਹ ਪਹਿਲੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਹੋ ਗਈ, ਜਦੋਂ ਇਹਨੂੰ ਦਬਾ ਲਿਆ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਹੀ ਅੱਗੇ ਕਰੋਨੀਕਲ ਡਿਜ਼ੀਜ਼ 'ਚ ਕਨਵਰਟ ਹੋ ਜਾਣਾ। ਕਰੋਨੀਕਲ ਡਿਜ਼ੀਜ਼ ਮੀਨਸ ਬੀਪੀ, ਸ਼ੂਗਰ, ਜੋੜਾਂ ਦਾ ਦਰਦ। ਠੀਕ ਹੈ, ਨੈਕਸਟ ਆ ਗਈ ਆਪਾਂ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹੈਗੇ ਹਾਂ ਮਾਈਗ੍ਰੇਨ ਦੀ ਸਮੱਸਿਆ। ਠੀਕ ਹੈ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਆਪਣਾ ਲੀਵਰ ਦਾ ਫੈਟੀ ਹੋ ਜਾਣਾ, ਇਹ ਕਿ ਕਰੋਨੀਕਲ 'ਚ ਕਨਵਰਟ, ਡਿਪਰੈਸ਼ਨ ਹੋ ਜਾਣਾ ਕਰੋਨੀਕਲ 'ਚ ਕਨਵਰਟ ਹੋ ਗਿਆ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਵੀ 10-15 ਸਾਲ ਦਬਾਇਆ ਫਿਰ ਉਹ ਇੱਕ ਡਿਸਟ ਜਿਹਨੂੰ ਬੋਲਦੇ ਡਿਸਟ੍ਰੈਕਟਿਕ
डिजीज जिहड़ियां हुंदियां ने उहदे च कन्वर्ट हो जांदियां ने, जिथे अंग साडे फेलियर च पहुंच जांदे ने, डैमेज हो जांदे ने, किडनी फेलियर हो गया, इहनूं डिस्ट्रैक्टिव डिजीज बोलदे ने, अखां मतलब अंग डैमेज हो वाली कंडीशन च आ गया, किडनी भी हो सकदी, ओह हार्ट भी हो सकदा, ओह लीवर भी हो सकदा, ओह आईज भी हो सकदियां ने, ओह ब्रेन दा हिस्सा भी हो सकदा, ओह अंग लत पैर भी, ओह हड्डी भी हो सकदी है, किसे हिप्स हो सकदे, किसे दे गोडे जोड़ नीज रिप्लेसमेंट वाली अवस्था उदी आती, तो यह सारी की सारी तीन कंडीशन के फिर बॉडी को वंडदी है। लेकिन जो शुरुआत है वह उसी अक्यूट तो हुई होंगी है, अक्यूट मीनस जी जिथे प्रकृति सानू बचाने की कोशिश कर रही थी। अच्छा जो तुम दबाया सी, दबाया तो यही सोच के सी ना कि मैं तो तंग हाँ, तो बट हूँ कैलकुलेट की कैलकुलेशन की जाए कि हूँ मैं सौखा वा, ठीक है, तो कि अगर स्टंट पवाना पै गया तो अवस्था सू सौखी लग रही है, जो साडा धड़कन एबनॉर्मल चल रही सी, सानू साह चढ़ रहा सी, साडे बीपी अप डाउन सी, वो वाली अवस्था उन्नी कि जिहड़ी प्रॉब्लम सी वो सानू छोटी लग रही सी जां वड्डी लग रही सी, तां जिवें पिछों प्रकृति दा नियम बड़ा साफ है, वो कहिंदे आ जिहड़ियां डिजीज़ ने अक्यूट डिजीज़ आ जिहड़ियां इह मैं दित्तियां तेरी सुरक्षा दे लई तां जो गंदगी जिहड़ी कि बाहर निकलती रहे, ठीक है। अच्छा गंदगी दे विच चार ऑर्गनस अपने मेन काम करते हैं, सब तो पहला हो गया फेफड़े, दूसरा हो गया अपनी चमड़ी, तीसरा हो गया पखाना, और चौथा हो गया अपना लीवर, ठीक है, लंग्स, ठीक है, चौथा लीवर भी डिटॉक्सीफिकेशन करता है लेकिन वो किडनी भी करती है, लेकिन लंग्स चौथा आ गया श्वास राही, ये चार चीज़ा साड़ी डिटॉक्सीफिकेशन का गंदगी बाहर कढ़न का काम करती हैं। जदों इन च स्टक पैदा होता, एक ट्रैफिक पैदा होता, ब्लॉकेज पैदा होती, मल इन जमा हो जाता है इन चारा के, इन च कोई भी रस्ता बंद हो गया जिहड़ा कि नैचुरली द्वार जिन्होंने कुदरत के द्वार कह सकते हैं बंद होंगे गंदगी बाहर कढ़न के, तो फिर कुदरत एक एमरजेंसी रस्ता तैयार करती है, वो एमरजेंसी रस्ते नूं ही बुखार कहिंदे ने, उन्हों ही नज़ला कहिंदे ने, उन्हों ही जुकाम कहिंदे आ, उन्हों ही दस्त लगना कहिंदे, उन्हों ही फोड़ा फिंसी कहिंदे, उन्हों ही दर्द कहिंदे, ठीक है, ये वो सारे द्वार ने। अच्छा जो असीं उन्हां नूं भी दबा लिया, पहला तो साढ़े कुदरती द्वार बंद, फिर एमरजेंसी रस्ता असीं वो भी बंद कर लिया, ठीक है, वो एमरजेंसी मेडिसिन लै लैके वो भी बंद कर लिया, फिर हर चीज़ का अंदर दम घुटदा है, दम घुटदा, फिर वो ब्लास्ट कन्वर्ट हो जाते जिन्होंने क्रॉनिकल दे डिस्ट्रैक्टिव डिजीज़ कहते हैं, फिर जी कहते हार्ट फेलीअर, किडनी फेलीअर, कैंसर, सिस्ट, अपना ब्रेन हैमरेज, बहुत लंबी चौड़ी लिस्ट बन जाती है फिर ये, क्योंकि हर चीज़ फेलीअर च जाएगी ना, क्योंकि असं सारे कुदरती द्वार बंद करते। और अच्छा फिर सानू लगता है कि पित्ते की पत्थरी बन गई है, पित्ता रिमूव करवाओ सौखे हो जाएंगे, पुछ के देखो सौखे ने, सानू लगता है सिस्ट बन गई है बच्चेदाने च रिमूव करवा लो सौखे हो जाएंगे, पुछ के देखो सौखे ने, कुदरत नाल खिलवाड़ करांगे, कुदरती नियम नू तोड़ांगे असी अपने स्वार्थ के लिए, तो नैचुरली आ उहदी सज़ा अगे वड्डी पई है, तैयार है, और ठीक है, हाँ असी जिहड़ी एक प्रॉब्लम च फसे हुंदे सानू उह तो वड्डी लग रही हुंदी है, पर उहनूं उहदे चों निकल नहीं, इसी एक होर जो अगली आउंदी है उस तो भी वड्डी हुंदी है, ठीक है। और इस तरह अज तक किसी नूं सुख नहीं मिलिया, ना ही मिलना, ना ही तंदुरुस्ती आई, ना ही आनी है, अल्टीमेट तो सानू कुदरती सिद्धांत नूं समझना ही पएगा कि जो मेरे अंदर ये समस्या आ रही है, मैं बुखार हो रहा है, मैं नज़ला आ रहा है, मैं जुकाम आ रहा है, मैं फोड़ा निकल रहा है, मैं फिंसी निकल रही है, मैं दर्दा हो रही है, मैं दस्त हो रही है, मैं वॉमिटिंग्स हो रही है, यदा पहला मतलब है कि तुहाडा अंदरला डॉक्टर तुहानू जिंदा रखने की कोशिश कर रहा है, इस सफाई के प्रोसैस में असी रुकन नहीं देना। हाँ वह अल्टरनेट यह होंगे कि असी उन्होंने दिनों के थोड़ा आराम की अवस्था से ज़्यादा रहना होंगे ता जो प्रकृति उस सफाई के प्रोसैस में कर ले, फिर कुछ समय बाद वो अपने आप नॉर्मल भी हो जाती है। और नाल नाल इहदे नाल सानू अपने फूड स्ट्रक्चर से भी ख्याल रखना पड़ेगा, जिवें बुखार के दिनों में आप अनाज नहीं लेना, ठीक है, सॉलिड फूड कोई नहीं, हाँ सॉलिड फूड कोई नहीं लेना होंगे, ठीक है, और आप कार्बोहाइड्रेट्स नहीं ज़्यादा लेने, फैट से प्रोटीन नहीं ज़्यादा लेनिया, मिल्क प्रोडक्ट नहीं आप ज़्यादा लेने है, कोई मास अंडा जो ज़्यादा नहीं लेना है, ता जो बॉडी क्योंकि प्रकृति सारी की सारी साढ़े अंदर ले उस जहर को खत्म करने ते लगी है, इन्हें जो कोई भी चीज़ खाओगे तो उन्होंने पचाउन भी आना पैना वापस, जो
ਉਹ ਲੀਵਰ ਇੱਕ ਟਾਈਮ 'ਤੇ ਕੰਮ ਹੀ ਕਰ ਸਕਦਾ ਨਾ, ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਤੁਹਾਡੇ ਫੀਵਰ ਨੂੰ ਮੈਨੇਜ ਕਰੇਗਾ, ਠੀਕ ਕਰੇਗਾ, ਜਿਹਦੀ ਕਰਕੇ ਫੀਵਰ ਆ ਰਿਹਾ ਉਸ ਸਮੱਸਿਆ ਦਾ ਹੱਲ ਕਰੇਗਾ, ਜਾਂ ਜੋ ਤੁਸੀਂ ਖਾ ਰਹੇ ਹੋ ਸੋਲਿਡ ਉਹਨੂੰ ਪਚਾਉਣ ਆ ਜਾਏਗਾ, ਜੇ ਪਚਾਉਣ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਬੁਖਾਰ ਲੰਬਾ ਚੱਲ ਜਾਏਗਾ, ਜੇ ਬੁਖਾਰ 'ਤੇ ਰਹਿ ਗਿਆ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨੂੰ ਪਚਾਉਣ ਤੋਂ ਰੁਕਣਾ ਪੈਣਾ ਹੈਗਾ। ਤਾਂ ਇਸੇ ਕਰਕੇ ਲੀਕੁਅਡ ਚੀਜ਼ਾਂ ਦਾ ਬੋਲੇ। ਤਾਂ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਇਹ ਦੱਸਤਾ ਵੀ ਇਹ ਜਿਹੜੀਆਂ ਇਹ ਸਿਮਟਮ ਇਹ ਰੋਗ ਜਿਹੜੇ ਨੇ ਅਲਾਮਤਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦਬਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅਤੇ ਭਿਆਨਕ ਰੋਗਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਤਬਦੀਲ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅਤੇ ਉਹ ਸਾਡੇ ਅੰਗ ਖਰਾਬ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਇੱਕ ਸਮਾਂ ਜਾ ਕੇ ਸਾਡੀ ਜਾਨ ਵੀ ਲੈ ਸਕਦੇ ਨੇ। ਪਰ ਨਾਲ ਨਾਲ ਸੱਚਾਈ ਇਹ ਵੀ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਸਾਨੂੰ ਉਲਟੀਆਂ ਲੱਗ ਗਈਆਂ, ਸਾਨੂੰ ਪੇਟ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ, ਲੂਜ਼ ਮੋਸ਼ਨ ਲੱਗ ਗਏ, ਸਾਨੂੰ ਛਿੱਕਾਂ ਲੱਗ ਗਈਆਂ, ਸਾਨੂੰ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਵੀ ਤੁਸੀਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਅਲਾਮਤਾਂ ਦੱਸੀਆਂ ਨੇ ਹਰੇਕ ਆ ਗਈਆਂ, ਤਾਂ ਫਿਰ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਵੀ ਬੰਦਾ ਉਸੇ ਹਾਲਾਤ 'ਚ ਰਹੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਚਣ ਦਾ ਵੀ ਤਾਂ ਕੋਈ ਅਜਿਹਾ ਤਰੀਕਾ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਉਹ ਵੀ ਸਿਸਟਮ ਨਾ ਡਿਸਟਰਬ ਹੋਵੇ ਅਤੇ ਸਾਡਾ ਰੋਗ 'ਚ ਵੀ ਨਾ ਕਨਵਰਟ ਹੋਵੇ। ਨਹੀਂ ਦੇਖੋ, ਅਗਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਬੁਖਾਰ ਆ ਰਿਹਾ, ਫੀਵਰ ਆ ਰਿਹਾ, ਤਾਂ ਆਪਾਂ ਅਕਸਰ ਕੀ ਚੀਜ਼ ਕਹਿੰਦੇ ਕਿ 102 ਤੱਕ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਠੰਡੀਆਂ ਪੱਟੀਆਂ ਦੇ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਹਾਂ, ਆਪਾਂ ਨਾਲ ਤੁਲਸੀ ਅਰਕ ਲੈ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਗਿਲੋਏ ਲੈ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਹਾਂ, ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਆਪਾਂ ਮੋਰਿੰਗਾ ਪਾਊਡਰ ਲੈ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਹਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਅਲਟੀਮੇਟ ਆਪਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਦੇਖੋ ਬੋਡੀ ਨੂੰ ਨਿਊਟ੍ਰੀਸ਼ਨ ਚਾਹੀਦਾ, ਪੌਸ਼ਟਿਕ ਤੱਤ ਵੀ ਚਾਹੀਦੇ, ਤਾਂ ਆਪਾਂ ਫੂਡ ਲੈ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਤਾਂ ਉਦੋਂ ਮੋਰਿੰਗਾ ਹੋ ਗਿਆ, ਸਪਰੂਲੀਨਾ ਹੋ ਗਈ, ਉਦੋਂ ਇੱਕ ਵਰਦਾਨਿਕ ਰੂਲ ਅਦਾ ਕਰਦੇ ਨੇ। ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਆਪਾਂ ਮਾਰਕੀਟ 'ਚ ਫਰੂਟਸ, ਫਰੈਸ਼ ਫਰੂਟਸ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਲੈ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਆ, ਸੈਲਡ ਲੈ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਕੋਕੋਨਟ ਵਾਟਰ ਲੈ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਆ। ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਹੋਰ ਵੀ ਲੰਬੀ ਚੌੜੀ ਲਿਸਟ ਹੈਗੀ, ਆਪਾਂ ਆਲਰੇਡੀ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਵੀਡੀਓ ਬਣਾਈਆਂ ਵੀ ਹੋਈਆਂ ਨੇ, ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਡਿਜ਼ੀਜ਼ ਵਾਈਜ਼, ਤਾਂ ਹੋਰ ਆਪਸ਼ਨ ਕਾੜੇ ਲੈ ਸਕਦੇ ਹਾਂ ਉਸ 'ਚ ਬਹੁਤ ਸਾਰੇ, ਠੀਕ ਹੈ। ਤਾਂ ਇਸ ਆਲਟਰਨੇਟ ਦੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਉਹਨੂੰ ਮੈਨੇਜ, ਅਲਟੀਮੇਟ ਅਸੀਂ ਉਹਦੀ ਸਪੋਰਟ ਕਰਨੀ ਆ, ਰੁਕਾਵਟ ਨਹੀਂ ਪੈਦਾ ਕਰਨੀ। ਉਹਦੀ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਅਗਰ ਅਸੀਂ ਕੁਛ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਲੈ ਲਿਆ, ਠੀਕ ਹੈ, ਕੁਛ ਕੈਮੀਕਲੀ ਬੇਸ, ਕਿ ਇਹ ਹੁਣੇ ਠੀਕ ਹੋ ਜਾਵੇ ਮੇਰਾ ਫੀਵਰ, ਹੁਣੇ ਮੇਰੀ ਵੋਮਿਟਿੰਗਸ ਰੁਕ ਜਾਵੇ, ਤਾਂ ਉਹਨੇ ਉਹ ਕਾਰਨ ਅੰਦਰ ਜ਼ਿੰਦੇ ਰੱਖਣੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਾਰਨਾਂ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ। ਅਤੇ ਜੇ ਅੰਦਰ ਜ਼ਿੰਦਾ ਰਹਿ ਜਾਣਗੇ ਤਾਂ ਅਗਲੀ ਵਾਰੀ ਜਦੋਂ ਕਾਰਨ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਆਉਣਗੇ ਉਹ ਵੱਧ ਕੇ ਆਉਣਗੇ, ਠੀਕ ਹੈ। ਅਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਜੇ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਜੋ ਅੰਦਰੋਂ ਗੰਦਗੀ ਕੱਢਣਾ ਚਾਹੁੰਦੀ, ਤੁਸੀਂ ਸਪੋਰਟ ਕਰੀਏ। ਸਪੋਰਟ 'ਚ ਕੀ ਹੈ, ਆਰਾਮ ਕਰੋ, ਜਿਹੜੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਤੁਸੀਂ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਉਹ ਲਵੋ, ਜਿਹੜੀਆਂ ਨਹੀਂ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਨੈਚੁਰਲੀ ਹੈਲਥ ਸਾਇੰਸਿਸ ਦੇ ਮੁਤਾਬਕ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾ ਲਵੋ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਥੋੜ੍ਹਾ ਬਹੁਤਾ ਗਿਆਨ ਅਸੀਂ ਇਕੱਠਾ ਰੱਖੀਏ, ਕਰਕੇ ਰੱਖੀਏ, ਤਾਂ ਜੋ ਇਹਨਾਂ ਹਾਲਾਤਾਂ ਦਾ ਅਸੀਂ ਸਾਹਮਣਾ ਵੀ ਕਰ ਸਕੀਏ, ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਇਹ ਸਾਡੇ ਸਰੀਰ ਦਾ ਦੀ ਸਫਾਈ ਦਾ ਪ੍ਰੋਸੈਸ ਹੈ ਉਹ ਚੱਲਦਾ ਵੀ ਰਹੇ, ਤਾਂ ਜੋ ਉਹ ਜੜ੍ਹ ਤੋਂ ਚੀਜ਼ ਖਤਮ ਹੋ ਸਕੇ। ਕਿੰਨਾ ਕੁ ਸਮੇਂ ਜੋ ਕਿ ਸਾਨੂੰ ਰੋਗ ਕਿਸ ਹੱਦ ਤੱਕ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਸਿਮਟਮ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਬੁਖਾਰ ਹੋ ਗਿਆ, ਲੂਜ਼ ਮੋਸ਼ਨ ਹੋ ਗਏ, ਉਲਟੀਆਂ ਹੋ ਗਈਆਂ, ਛਿੱਕਾਂ ਹੋ ਗਈਆਂ, ਸਾਨੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਰੋਗ ਲੱਗਦੇ ਨੇ, ਇਹ ਕਿੰਨਾ ਕੁ ਸਾਨੂੰ ਇਹਨੂੰ ਦਬਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਅਤੇ ਕਿਸ ਹੱਦ ਤੱਕ ਜੇਕਰ ਇਸ ਨੂੰ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਇਲਾਜ ਵੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ, ਕਿਸ ਹੱਦ ਤੱਕ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਇਸ ਨੂੰ ਰੱਖ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਅਤੇ ਕਿਸ ਹੱਦ ਤੱਕ ਇਹ ਜ਼ਿਆਦਾ ਜਾ ਕੇ ਖਰਾਬ ਕਰਨ ਲੱਗ ਜਾਂਦਾ? ਦੇਖੋ, ਖਰਾਬ ਨਹੀਂ ਇਹ ਕਰਦੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਦਵਾਉਂਦੇ ਨਹੀਂ, ਠੀਕ ਆ। ਔਰ ਮੈਂ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਤੁਹਾਨੂੰ ਹੋਰ ਚੀਜ਼ ਦੱਸਦਿਆਂ, ਨੈਚੁਰਲੀ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਲਾਈਫ ਨੂੰ ਡਿਜ਼ਾਈਨ ਕਰਦੇ ਹੋ ਜਾਂ ਟ੍ਰੀਟਮੈਂਟ ਨੂੰ ਲੈਂਦੇ ਹੋ, ਦੁਨੀਆ ਕਹਿੰਦੀ ਕਿ ਜੀ ਨੇਚਰਪੈਥੀ ਦੇ ਨਾਲ ਰੋਗ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਗੱਲ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਕਿ ਨੇਚਰਪੈਥੀ ਨਾਲ ਰੋਗ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਲਾਈਫ ਨੂੰ ਨੈਚੁਰਲੀ ਸਟਾਈਲ 'ਚ ਲੈ ਕੇ ਆਓ, ਰੋਗ ਆਪਣੇ ਆਪ ਠੀਕ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਇਹ ਗੱਲ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ, ਠੀਕ ਹੈ, ਨੇਚਰਪੈਥੀ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਰੋਗ ਨੂੰ ਠੀਕ ਕਰਦੀ, ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਲਾਈਫ ਨੂੰ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਢਾਲ ਲਵੋ, ਉਹ ਆਪਣੇ ਆਪ ਠੀਕ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਹਾਂ, ਅਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਇਹ ਅਕਿਊਟ ਡਿਜ਼ੀਜ਼ ਨੇ, ਇਹ ਭਿਆਨਕ ਤੱਕ ਉਨਾ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਜਾਣਗੀਆਂ ਜਿੰਨਾ ਟਾਈਮ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਦਬਾਓਗੇ ਨਹੀਂ। ਜਿੱਦਣ ਦਬਾਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿਓਗੇ ਤਾਂ ਨੈਕਸਟ ਟਾਈਮ ਜੋ ਨਿਕਲੇਗੀ ਭਿਆਨਕ ਰੋਲ ਰੂਪ 'ਚ ਹੀ ਨਿਕਲੇਗੀ, ਜਿਹੜੇ ਕਿ ਅਸੀਂ ਹੀ ਸਾਡੇ ਦੁਆਰਾ ਇਹ ਦਬਾਏ ਗਏ ਉਸ ਰੋਗ ਦਾ ਅੱਗੇ ਇੱਕ ਸਿੱਟਾ ਹੋਏਗਾ, ਰਿਜ਼ਲਟ ਹੋਏਗਾ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੀ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਗੱਲ ਛੇੜੀ ਹੈਗੀ ਹੈ ਕਿ ਰੋਗ ਨੂੰ ਆਪਾਂ ਦਬਾ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਉਹ ਅੱਗੇ ਭਿਆਨਕ ਨਤੀਜਾ ਦਿੰਦੀ ਹੈਗੀ, ਕਿ ਦਬਾਏ ਹੋਏ ਰੋਗ, ਭਿਆਨਕ ਬਣੇ ਹੋਏ ਰੋਗ ਵੀ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਠੀਕ ਕੀਤੇ ਜਾ ਸਕਦੇ ਨੇ ਜੇਕਰ ਆਪਾਂ ਆਪਣਾ ਨੈਚੁਰੋਪੈਥਿਕ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ, ਨੈਚੁਰਲ ਸਟਾਈਲ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ? ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਜਿੱਥੋਂ ਹੀ ਸਮਝ ਆ ਗਈ, ਚਾਹੇ ਇਸ ਟਾਈਮ ਤੁਸੀਂ ਅਕਿਊਟ ਡਿਜ਼ੀਜ਼ 'ਚੋ, ਮਤਲਬ ਜੋ ਆਪਾਂ ਦੱਸਿਆ ਖਾਂਸੀ, ਨਜ਼ਲਾ, ਜ਼ੁਕਾਮ, ਬੁਖਾਰ, ਫੋੜਾ, ਫਿੰਸੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ, ਚਾਹੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਦਬਾ ਕੇ ਅੱਗੇ ਆ ਚੁੱਕੇ ਹੋ ਕਿ ਹੋਰ ਸਰੀਰ ਦੇ ਉੱਤੇ ਸੈਕਿੰਡ ਸਟੇਜ ਅਸੀਂ ਕ੍ਰੀਏਟ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਕੋਈ ਹਾਰਟ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ, ਕੋਈ ਡਾਇਬਟਿਕ ਹੋ, ਕਿਡਨੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ, ਲੀਵਰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ, ਸਕਿਨ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ, ਅਤੇ ਇਹ ਕ੍ਰੋਨੀਕਲ ਡਿਜ਼ੀਜ਼ ਹੋ ਗਈਆਂ, ਇਹਦੇ 'ਚ ਚਾਹੇ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਡਿਸਟ੍ਰੈਕਟਿਵ ਡਿਜ਼ੀਜ਼, ਇਹਦੇ ਫੇਲੀਅਰ ਆ ਚੁੱਕਿਆ ਸਾਡੇ ਅੰਗਾਂ ਦਾ, ਅਲੱਗ ਅਲੱਗ ਔਰਗਨਸ ਦਾ,
किसी भी स्टेज पर हो तुसी किसी भी स्टेज पर हो यूटर्न लै सकते हो वापसी कर सकते हो ठीक है वापसी कर स्टार्टिंग जी होनी हो, सफाई तो ही होनी सानू ये प्रपेयर होकर ही वापसी करनी पाएगी। अच्छा हुंदा की है सर देखो बॉडी के अंदर दो कारण ने वड्डे पहला मल का इकट्ठा हो जाना जहर का और अकॉर्डिंग टू नैचुरल हैल्थ साइंसिज एंड ये जो प्रिंसीपल ने उसके मुताबिक गल करिए हर रोग का कारण एक तो उसका इलाज भी एक ठीक है और उसके रूप अलग अलग हो सकते हैं कारण एक कि मल अंदर इकट्ठा हो गया टॉक्सिन अंदर इकट्ठा हो गया गंदगी अंदर इकट्ठी होगी अगे उसके रूप अलग अलग ने ठीक है वह अगर यूटरस इकट्ठा हो गया फाइब्रॉइड बन गया गेटिंग किडनी इकट्ठा हो गया स्टोन बन गया पित्ती इकट्ठा हो गया तो स्टोन बन गया ब्रेन इकट्ठा हो गया तो ब्रेन हैमरेज होगी सिस्ट बन गई ट्यूमर बन गया ठीक है ये की ने सारिया चीज़ा डेड ने ना बॉडी डेड हिस्सा तो होंगे ने सारिया एक किहड़ा डेड हिस्सा जिहड़ा बॉडी ने बाहर कढ़ना सी वह नहीं कढ़ पाया क्यों असीं दबा रहे वार वार दबा रहे ठीक है कितों कदी कितों दबी जा रही कदी कितों दबाई जा रही तो वह सारे सारा ये पहला हिस्सा है मल टॉक्सिन गंदगी और बॉडी का डेड हिस्सा बाहर नहीं आ पा रहा अंदर इकट्ठा हो जा रहा तो बीमारी कन्वर्ट हो गया। दूसरा हिस्सा साडा जिहड़ा साडी जिहड़ी बॉडी है पांच मेन तत्तां तो बनी हुई है अपन सब नूं पता है आकाश हो गया जिहनूं हवा हो गया अग्नि हो गया ठीक है और धरती और पानी हो गया ठीक है इन्हां पंजां दी इंबैलेंसिंग तो बाद ही रोग जन्म लैंदा ठीक है। हुण इहनूं आपां शॉर्ट एक्सप्लेन करांगे दर्शकां दे विच आपां पहला तत्त आ गया आकाश ठीक है खाली थान हाँ खाली थान ठीक है। हुण आकाश की गल करिए छोटा जिहा क्वेश्चन है किन्ने लोग खुली छत थले सौंदे ने ठीक है कुछ लोगों को चीज़ें लॉजिक लगनी है कुछ अनलॉजिकली लगनी है बट ये सच्चाई है शरीर की सच्चाई है ठीक है। किन्ने लोग सुबह उठ के पहला उपर नूं देखते हैं वो किन्ने लोग ने जिहड़ा आकाश की उस ताकत नूं महसूस करते हैं ठीक है और क्योंकि अच्छा दूसरा आ गया वायु किन्ने लोग ने जो सुबह उठ के शुद्ध हवा फील करते हैं ठीक है। तीसरा आ गया सूर्य अग्नि किन्ने लोग सुबह उठ के सूरज की रोशनी लेंगे आप लास्ट वीडियो च भी दस्या कि सूरज की रोशनी लैन ना साड़ी बॉडी के वो अंग भी उठ पैंदे ने जिहड़े दो घंटे बाद उठने से हवा लैन दे नाल साड़े अंदर जिहड़े साड़े लंग्स ने डिटॉक्सीफिकेशन करनी है सफाई करनी है तेज़ होंगी है प्लस सैल नूं नवी ऊर्जा मिलती है सैल की रिफॉर्मिंग होंगी है ठीक है। और चौथे नंबर पर आ गया जल पानी पहली चीज़ पानी की क्वालिटी सानू पता कितने पहुँच गई लास्ट वीडियो भी बनाई आपां इहदे उत्ते फिर असीं उहदी मात्रा पूरी लैंदे हां कि नहीं लैंदे वह भी नहीं पता आपां नूं। पंजवें नंबर दा गया पृथ्वी पृथ्वी मीनस जो इत्थे इहदे उत्ते पैदा हो रहा है उहदी क्वालिटी उहनूं किस वे नाल असीं पैदा करके अपनी बॉडी नूं दे रहे हैं ये पंजे चीज़ां च जदों गड़बड़ी आउणी आ उदों इहदे विच भी आउणी ही आउणी आ इहनूं असीं मॉडर्न वे दे नाल जो मर्जी नाम दे दईए ठीक है। तां सिंपल तरीके दे नाल इह पंज तत्त ने पंजे तत्तां नूं असीं जदों जिंदा ते एक हैल्दी रखांगे और बॉडी दे नाल जोड़ के रखांगे समस्यावां अपने आप ही जिवें कि हुणे तां मैं कह के हटिया कि लोग कहिंदे ने कि नेचुरोपैथी दे नाल रोग ठीक हुंदा है नहीं नेचुरोपैथी नाल कोई रोग नहीं ठीक हुंदा तुसीं अपनी लाइफ नूं नैचुरली कर लो रोग अपने आप ठीक हो जांदा ठीक है। ये पैथी नहीं किसी रोग नूं ठीक करदी जो तुसीं इस पैथी दे विच अपनी बॉडी नूं लैके आओगे ना तो तुहाडा जीवन इस तरह का हो जाना है कि रोग अपने आप ठीक हो जाना ठीक है। तो वह किवें हो जाना क्योंकि इस पैथी दे विच ये पंजे जिहड़े तत्त ने ठीक है आकाश वायु अग्नि जल और पृथ्वी पंजे दे पंजे रिएक्टिव हो जाते हैं पंजे दा कम्युनिकेशन साडा तेज़ हो जाता है तो अपने आप बॉडी में जिहड़ी चीज़ की कमी सी अंगा नूं कमी सी अंदरले डॉक्टर नूं जिहड़ी चीज़ की रॉ मटीरियल चाहिए सी मिलन लग पिया ठीक है। सानूं बहुत अच्छे जदों तो असीं सनलाइट प्लस क्लैपिंग दसी है अच्छे रिजल्ट आने लग पे लोगों को होर रिजल्ट बैटर हो गए ठीक है। तो इधर चीज़ अच्छा जिन्हें जॉइंट्स की प्रॉब्लम असं उन्होंने दस दें कि सुबह गिली मिट्टी से चलना है सनलाइट लैन तो बाद उस मिट्टी में तुम जिते भी प्रॉब्लम उ तो लेप लगाना है भी मिनट वास्ते वो कहते जी डॉक्टर साहब सू फर्क आ रहा ठीक है। असी तो कुछ जादू मंत्र नहीं ना कर रहे असी तो सिर्फ ये पांच जिहड़े तत्त ने ठीक है ये पंजां नूं शरीर के नाल जोड़ रहे हैं बाकी काम तो प्रकृति खुद कर रही है जिहड़ी गल हुण कह के हटे
कि पैथी नहीं किसी ठीक करती, तुम अपने अपनी पैथी के मुताबिक ढाल लो, रोग अपने आप ठीक हो जाता है। सो उही चीज़ हो रही है, ठीक है। सो रोग का पहला कारण मल, अंदर गंदगी का कट्ठे रहना, जिन्हों असी रोक लें, ठीक है। क्यों असी थोड़ा अनकंफर्टेबल फील करते हैं तो वो अगे जाके साड़ी लाइफ में अनकंफर्टेबल कर देती है चीज़ दो बार। दूसरा ये पांच जिहड़ियां जिहड़े तत् ने आकाश वायु अग्नि और पृथ्वी और जल, ये पंजां दी इंबैलेंसिंग शरीर दे जदों पैदा होंदी है तो कोई ना कोई रोग तो पैदा होएगा। रोग क्यों पैदा होएगा? क्योंकि प्रकृति सानू जगाउंदी है, सानू सुणाउंदी है ते सानू अहसास कराउंदी है कि तुहाडे ही अपने लाइफ स्टाइल और अपने खाण पीन जां अपनी मानसिक अवस्था जां साडा रहन सहन इस तरह का साडा होया है कि पंजां दे विचों कोई ना कोई तत् सानू हुण घट मिलना शुरू हो गया जिहदे करके अज्ज असीं रोगी होए। बहुत धन्यवाद डॉक्टर साहब, तुसीं न्यूज़ एशिया पंजाबी दे दर्शकां नूं इन्नी वडमुल्ली जानकारी दित्ती, बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू जी न्यूज़ एशिया पंजाबी और सारे दर्शकों का इन्ना प्यार दिया, बहुत बहुत धन्यवाद जी। शुक्रिया। फिर सन डॉक्टर वरिंदर सिंह भुल्लर जिन्ह ने सानू रोगों के संबंधी जानकारी दी है भी किहड़े रोग साडे लई फायदेमंद ने ते किहड़े रोग सानू नुकसान पहुँचाउंदे ने ते क्यों पहुँचाउंदे ने, रोग की हुंदे ने, रोग सानू की रोग साडे शरीर नू किस तरह ठीक करन दी कोशिश कर रहे हुंदे ने ते असी उन्हां रोगों नू आप किस तरह बिगाड़ लैंदे आ जिहड़े कि साडे शरीर के अंग अगे जल के खराब कर देंदे ने ते सानू मौत दे वल लै जांदे ने। सो तुहानू ये गलबात किवें लगी अपनी राय सानू साडे कमेंट बॉक्स जरूर देना, जेकर वीडियो चंगी लगी है तो इसनू लाइक ते शेयर जरूर कर दिओ तां कि इसका फायदा होर लोग भी चुक सकन। साडे चैनल नू लाइक ते सबसक्राइब करना ना भुल्यो। अगली बार फिर हाजिर होवांगे एक नवे मुद्दे एक नवे मेहमान दे नाल, उदों तक मैनू दिओ इजाजत, धन्यवाद।